जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं अभिषेक। केंद्रीय ग्रामीण विकास और पंचायती राज मंत्री गिरिराज सिंह ह किहिन हे कि गांव म बने गौठान मन ल आर्थिक समृद्धि केंद्र के रूप म विकसित करे जाही। ओमन ह आज नवा रायपुर म पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग के समीक्षा बैठका म किहिन कि छत्तीसगढ़ के माई लोगिन मन के आर्थिक समृद्धि बर राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन के तहत लखपति दीदी बनाए के कार्य योजना तियार करे जाही। उहें, केंद्रीय मंत्री ह रईपुर के राज्य अतिथि गृह पहुना म मुख्यमंत्री विष्णुदेव साय संग भेंट करिन। ए दौरान छत्तीसगढ़ के भौगोलिक अउ सांस्कृतिक विशेषता, विकसित भारत संकल्प यात्रा अउ शासकीय योजना मन के क्रियान्वयन के बारे म गोठबात होइस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दुरूग जिला के खपरी गांव म चलत राष्ट्रीय कृषि मेला और संगोष्ठी म किहिन कि राज्य सरकार ह किसनहा मन ल आगू बढ़ाए बर सब्बो प्रयास करही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किसनहा मन के आमदनी दोगुना करे बर अब्बड़ अकन योजना शुरू करे हे। गणतंत्र दिवस परेड के मौका म नई दिल्ली के कर्तव्य पथ म छत्तीसगढ़ के झांकी, बस्तर के प्राचीन जन संसद मुरिया दरबार ल प्रदर्शित करे बर नोनी मन के टीम आज दुरूग रेलवे स्टेशन ले नई दिल्ली बर रवाना होइस। एखर ले पहिली मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह वीडियो कॉल के माध्यम ले टीम संग गोठबात करिन अउ शुभकामना दीन। उप मुख्यमंत्री अउ विधि मंत्री अरुण साव ह नवा रायपुर के हिदायतुल्ला राष्ट्रीय विधि विश्वविद्यालय म राखे गए स्वामी विवेकानंद स्मृति व्याख्यान म किहिन कि स्वामी विवेकानंद ह समावेशी शासन ल अपनात हुए सामाजिक भेदभाव ल दूर करे बर जोर दे रिहिन। उहें, उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह स्वामी विवेकानंद तकनीकी विश्वविद्यालय भिलई म होए कार्यक्रम म आने-आने तकनीकी काम के लोकार्पण करिन। महादेव ऑनलाइन सट्टा ऐप मामला म ईडी के टीम ह दू आरोपी ल गिरफ्तार करे हे। विशेष न्यायाधीश अजय सिंह राजपूत ह दूनों ल 17 जनवरी तक रिमांड म ईडी ल सौंप दे हे। रायपुर के एनआईटी कैंपस म बनाए गए नालंदा परिसर डिजिटल लाइब्रेरी म पढ़इया लइका मन के सुविधा बर फ्री इंटरनेट के रफ्तार दोगुना कर दे गे हे। देश भर म आज लोहड़ी के तिहार बड़ उछाह ले मनाए जावत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह प्रदेशवासी मन ल मकर संक्रांति, पोंगल अउ लोहड़ी तिहार के बधाई दीन हे अउ तमिलनाडु म होवइया छठवां खेलो इंडिया यूथ गेम्स बर बीजापुर स्पोर्ट्स एकेडमी के जानकी कोरसा, बिंदु तेलम और ज्योति कुड़ियम के चयन छत्तीसगढ़ महिला फुटबॉल टीम म होए हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।